मैं ना एकर प्रोग्राम में आऊँ नी, त मोला एक ठन चीज अब्बड़ लाज लगथे या। ले बता। वो अपन नाम ला अलकरहा रखे या, तिलक राजा, त मोला राजा कहे बर एकदम लाज लगथे बहिनी। त ते तिलक भर ला कहे कर ने, तिलक में जी लगा ले कर। त ओकर तो पूरा नामे च हे, पूरा नाम नहीं लूँ हे। अच्छा, का हो गया? तिलक राजा जी, अइसे कहे कर रे। अपन बाई बर रखतिस नहीं, एके झन नाम ला, त पूरा एकदम सब्बो झन बर तिलक राजा जी, अइसे लगा। त बने हे ना रे। बता भला। त राजा रे, छत्तीसगढ़ के राजा बनही इसने में तारी। अच्छा। त? ओकरे बर या? त कसिया? हाँ। देख हमला एकदम उल्लू बना के लइस, मोर घर ले निकले त मोला का किहिस हे, अमीषा पटेल कर जाबो बहिनी, अउ अमीषा पटेल के ना हमन सम्मान करबो कहिके। अइसने कहिके लाय भगवान कसम मोला, अउ इहाँ ला के एकदम लुढ़ार दिस या। ए बहिनी, का रे? तोला जो कहना ना वो राजा ल कहा। हम राजा वाजा ल नहीं जानन रे, हम तो तोर रानी ल जानत हन रे। अब बता, जेन ला हे तेन ला कहिबो का? हम राजा ल का जानबो या? आई वही राजा महूँ ल कहे रिहिस या, तिलक राजा। त एकदम लायक बन अइसे लुढ़ार लुढ़ार के मोला ले आथे। मोला खुदे किहिस बहिनी, गदर पिक्चर के हीरोइन, गदर पिक्चर के, इहाँ हो गदर फदर हो गे बहिनी के सब्बो या। त अइसे करथस रे ते। चुप रे, बहुत ते बात करथस। जय जोहार उहार करबे रे। तो जम्मो संगवारी मन ला सबले पहिली जय जोहार। अउ बड़ सुग्घर कार्यक्रम रखे हमर तिलक जी हा, शिल्प सांस्कृतिक मड़ई, जेमे लोक धारा छत्तीसगढ़ के जो संस्कृति हे, जो आज जितना भी हमर मॉडर्न जमाना हे, वइसे हमर छत्तीसगढ़ के लोकगीत, लोक संगीत ला सब भूलत जावत हे, नंदावत जावत हे। वो चीज ला फिर से आप सबके बीच में, आज के नवा लइका, नवा जनरेशन के बीच में लाए के अउ देखाए के बारहमासी के माध्यम से प्रयास करिस। बहुत ही लाजवाब, बहुत ही सुंदर प्रस्तुति, इतना अच्छा से प्रोग्राम करिस, एकर लिए तिलक जी ला बहुत बहुत धन्यवाद। अउ जम्मो कलाकार मन ला बुलाइस अउ हमर बड़े बड़े आदरणीय यहाँ बैठे हमर भैया रिखी छत्री जी, आज हम ये पावन मंच ला, पावन भुइयां ला प्रणाम करथन कि हमला आज ये कार्यक्रम में यहाँ सम्मिलित करे के मौका दिस हे। एकर बर गाड़ा गाड़ा एकदम तिलक जी ला बधाई हे। कुछु बोलबे? अब अपने ह बोलत नहीं त हम का बोलबो? अउ कुछु बोलबो त भाई के झगड़ा ताय, तेकर सेती बोले बर घला डर लगथे। ले ले, तहीं बोल ले, बोल ले, बोल। वइसे बताओं, ये बाई हे ना, दिखेच में मोर डांटे, फेर एको करी मोर ले सकन नहीं सके, एकदम पहिली ले पूरा सरेंडर कर देथे पहिली ले। अई, त यहाँ झगड़हिन कर कोन लाग गया? एक कन कुछु कहे त चाय चाय ताय। चल रे, हम जात हन, हमरा काम हवे। अरे कहाँ जाबे? मत जा, मत जा बहिनी, मत जा यार, कइसे करथस रे? अरे मैं जात हूँ ना, मोर काम हे। कबर जाबे? गोबर बीने ल जाबे? अउ या। त जा ना रे, तोर तो बने उही तो काम हे रे, अउ तोर कर काय काम हे? त तोला का करे बर हे? त का, कइसे या? अभी गोबर ला बीनबे, यहाँ बरसात पानी दिन में बीनना रिहिस त पहिली बीन ले रहिते। हम अभी बीनबो, कोई प्रॉब्लम? अब तोला प्रॉब्लम नहीं, त हमला कोई प्रॉब्लम नहीं हे। हाँ, त हम जावत हन। त हमू जाबो तोर संग गोबर बीने ला। ते मोर जहाँ जाओ, तिहाँ पाछू पाछू जाथस या। त ते जा ना रे, हम नहीं जान, मरत हन का रे, तोर संग गोबर बीने बर। जा, जा, तोर मुंह करिया कर जा। जा रे, मत बलाबे हमला। जा। ए दे, देखे, मैं पहिली लागे हों गोबर बीने लगो। कोनो च नहीं दिखत गा। आहा, खाली भैंसा च भैंसा दिखथे हो। एक झन गइया, एक झन गाय बइठे हो, हो, बाकी सब भैंसा च भैंसा हे गा। ले, कहीं नहीं होय। वो तू खाही कोदरा नहीं आहे, अउ सब्बो गोबर ला मिही छारा फोड़ के बीनहूँ गौकी। इही मेर बइठ जाथे। एको झन गाय गोबर दिही। अच्छा, मोला कचरा किहिस हे गोबर बीने ल जावत हों कहिके। ओ तू खाही कतर के हे ना, ओ पारा डहर गे होही। त मैं ए पारा डहर जाहूँ आज, ओ सब्बो गोबर ला बीनहूँ। ओला ना चुतिया बनावत रहेंव मैं ह। आई पानी बरसात में कहाँ गोबर बीने ल जाबे बहिनी कहिके। तहने मैं सब्बो गोबर ला पाहूँ कि क्या? एदे कर बइठहूँ दे। मोला कइसे कोठा न पररू दिखे, न गाय दिखे, न बछरू दिखे। आबेच करही। एदे पेड़ पाछू में बइठ जाथों दे। कइसे नहीं दिखत हे ये कोठा? आज नहीं आही का वो? बरदी नहीं ढिला हे का? ओहो, वही आवत का बरदी हे? आवत, आवत, आवत हे। ए दे रे, बरदी आवत हे। वही दे, वही दे, लाली का हे? वही दे। लाली का हे? लाली का हे? लाली का हे? लाली का हे? लाली, लाली का हे? तोर आँखी फूट गे रे भैंसी नहीं तो, अतेक बड़ सांगर मोंगर डौकी तो नहीं दिखत हे। हत रे दुखाही, मोला भैंसी कहत हस, त अतेक बड़ भैंसी नहीं दिखत हो का रे? हमर डौका कमई खावत रे, तो का जावत रे? त कोन ह दूसर डौका कमई खाथे? सब तो अपन डौका कमई खाथे का? मोला तोर ऊपर भरोसा नहीं हे रे। का भरोसा नहीं हे रे? अरे का मतलब हमर कमई खात हो, अच्छा, मतलब हम आगे हन इहाँ त तिलक राजा कमई खावत हो ना? हम का जानबो, बला हे तिलक राजा खवावत घलो होही तोला। देखत हवस कइसे गोठियाथे तेला? ते पहिली मोला बता रे, मैं ये गोबर ला अभी देखे हूँ पहिली। देख, देखे हँव, नहीं देखे हँव, अपन दुनों आँखी ल देखे हँव। ले, ते आँखी ल देखे, त मैं अपन मुँह ल देखे हँव रे। हम का जानन रे, कहाँ ल देखे तेला? देखत हस, हम दुनों अपन आँखी ल देखे हन कहत हे। देखे बोधरा, ते मोर संग झगड़ा मत करते हैं। ये गोबर ला मैं पहिली देखे हँव। त रजिस्ट्री करा ले, रजिस्ट्री करा ले रे गोबर के। वकील आहे गा एको झन? देख, आए होही ते। कोन हे वकील? ओ वकील। आ तो, आ गा ते फैसला करते हैं। ये गोबर ला मैं देखे हँव, त ये मोर गोबर हे रे। अच्छा, ए गोबर ला मैं आगू देखे हँव। पूछ रे सब झन रे, लाली, लाली कहिके चिल्लाए हँव। हाँ, त का मैं काली, काली कहिके चिल्लाए हँव रे? बहुत लाली, लाली कहिके चिल्लाए हँव रे। हम लाली, लाली कहिके चिल्लाए रे, हम गोबर ला आगू देखे हन त गोबर मोर हे। का करबे रे? ते का करबे? ते का करबे? ते अइसे नहीं मानस रे। आ रे, आ, आ, आ ना रे, आ भौजी, आ, आ, आ रे, आ। अइसेच करथे भाई, एकदम हमला पटक देथे तहने। आ ना रे, ले आ, ले आ। अरे ये! ते कोन अस रे टकलू? टकलू? हाँ, कोन अस ते हा? बड़ मोहब्बत से नाम ले टकलू। ए या, ए बोदरा, ए टूरा के नियत मोला ठीक नहीं लगत, माँ कसम। मोर नियत ठीक हे, तुंहर मन के नियत ठीक नहीं हे। तोर चाल के देखे रे, सब तोर चाल के देखे। देखत हस, पहाटिया घलो लाइन मारत तेन ला। कोन ला, एला? वइसे कहेच नहीं हो बहिनी ले हे, पुछिया। तो कइसे कहत हस रे, एकर चाल खराब हे कहिके? अरे तो ओकर बात के लाइन ला सुन ना, कइसे कहत तेला। का हो गे रे? तोला का हो गे रे? हैं? तोला का हो गे? What is problem? Problem? Your problem कहत रे? हाँ, का प्रॉब्लम हे तोला? मैं तुमन ला पूछथों, हाँ। ए का झगड़ा हे तुंहर? गोबर के झगड़ा हे हमर। ए, देख का? हाँ। ए पहाटिया। हाँ। देख भाई, टकलू मन ला भाई कहिथों। हाँ, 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 हाँ। देख भाई पहाटिया, हाँ। अब ए गोबर ला मैं आगू देखे हँव गा। ओदे कर बइठे रहेंव लुका के, मतलब पूछ ले, मैं आगू आए रहेंव। हाँ। आए रहेंव नहीं गा? अरे मैं आए रहेंव आगू। हाँ, कहा ना? ले दोनों कोई एक के संग रहे आओ साले ला। हाँ, एक के संग रहे हन। हाँ। ते लाली का हागिस हे। हाँ। गोबर दिस, गोबर दिस, सॉरी। हाँ। गोबर दिस हे, तेला हम देखे। हाँ। त हमर गोबर। ये लबारी मारत हे दुखाही हा। गौ गैया कहत हों, गौ कहत हों मैं हा, गैया के पूछी छुआ ले, गैया गोबर ला छुआ ले। हाँ रे। मैं 4 बजे कहा रहे हों पहाटिया, हाँ। अब झाड़ के पाछू में बइठे रहेंव। हाँ। अब लाली गाय जइसे गोबर ला दिस हे, गौकी में धरा लगता दौड़त गे हों गा, त ये देखे हों, त ये मोर गोबर एक नो हे। त गोबर गाय के ते तुंहर गाय, तुंहर गोबर हे वो। तुंहर गोबर हे, गाय गोबर हे, ते हमर गोबर हे, हमर गोबर हे। गाय गोबर हे? त? गाय गोबर हे? त बहुत कहत हों रे, गाय गोबर हे कि कस रे तब वाह, जान के लड़का देखे, दुखाही ओतका बेर ले मोर गोबर हे, मोर गोबर हे कहत रहिस। अब यह कहत पहाटिया करवा गाय गोबर हे कहत। बहुत कहत हों बहिनी, गाय गोबर हे कि क्या? तो जबरन के लड़की हे रे। देख, देख, देख भाई, मैं जात हों, मोर गाय दुहे के बेरा हो गे, तुमन निपटो का। ए, बने करेस का बताएस ते? ए, ए, पहाटिया, दिया तो आ तो। काय, काय? अब ए गोबर हा गाय के। हाँ। अब हमन दूनों झन देखे हन। हाँ, हाँ। त एक चोता गोबर हे। हाँ। त एला कइसे करन हमन दूनों झन गा? तुमन एला मत बिनो, एला हम बिनबो, अउ हम हा एला 2 रुपया किलो में बेचबो। या तुमन निकलो, जा। वाह, ये 2 रुपया किलो में बेचही। त? त हमन कइसे करबो? आय? तुमन कइसे करहू, तुमन जानो, हमला सुन, सुन, सुन। हाँ। ए, हमन देखे हन, त हमन आधा आधा बांटबो रे, हमन ला उल्लू समझथस रे? त मोला का पूछत हस, बांटे तो पहिली नहीं बांट डरते हो। हाँ, दिमाग नहीं, इस बाद में दिमाग हाँ, कइसे? बाद में दिमाग भारी, जा, जा, जा। भारी दिमाग। पता है, जबरन। जबरन, जबरदस्ती। जा ना, जा ना। अरे जा, जा, जा। अरे जा, जा। एक लगा तो अभी जाथन, जाथन, ये टरबे नहीं करत। अरे, तो मैं का कन बाद में झगड़ा करथस? चल बहिनी, बांट दे। ए, हुई पहले लक्का नहीं लगाते, आधा आधा बांट लेते भाई। कोई तो लड़ती रे। अरे, ते लड़थस, ते लड़थस, ये फोकट, फोकट। चल धर रे, आधा आधा बांट दोनों झन। चल, भैया, तो टुकनी बड़ चमकत हे। अरे, एकदम चमकने वाला लिए रे। चल, आधा आधा बांट रे। हाँ, ए डहन के तोर, ए डहन के मोर बहिनी। वही दे, पंडरी गाय। पंडरी गाय। पंडरी गाय। पंडरी गाय। पंडरी गाय। अब लड़बे झन या। तहूँ मत लड़बे रे मोला। ते बिकट लड़थस रे। ते बोल बिकट लड़थस रे, डार। हम जात हन रे हमर घर। ले ना बहिनी, सोहारी या। सॉरी बहिनी, I love you रे, I love you या। I love you too या। सुन ना कचरा, हाँ? मोला ना तोर से एक ठन काम रहिस रे। तोला मोर से कामेच रथे रे, बिना काम के का मोर से मिलबे ते ह? देख बहिनी, का हे या, ते चार जगह जावत आवत रहिथस, हाँ। गली गली में छुछुआवत रहिथस या। Juice me, excuse me. हाँ, जो भी मी, मोला ये बता, what do you mean छुछुआई? छुछुआई याने एकर घर खुसरना, ओकर घर खुसरना, यहाँ छुछुआना, वहाँ छुछुआना। वाह, ये तो मोर कामेच हे रे, मैं समाज सेवक हूँ, एकर घर खुसरथों, एकर घर खुसरथों, एकर सोरखा भर लेथों। अरे, अच्छा, मतलब सुन ना, समाज सेविका ला छुछमुही कथे ना? छुछमुही कथे के। हाँ रे, ते एकदम एक नंबर के छुछमुही हस बहिनी। मतलब वहाँ छुछुआवत रहिथस। मतलब समाज सेविका हो? हाँ, हाँ। वाह, वाह, वाह। अउ कह बहिनी, अउ कह छुछमुही मोला। छुछमुही। मोर नाम बढ़ही। हाँ रे छुछमुही। हाँ, हाँ। त का काम? त मैं कहत रहेंव, अई चार जगह आथस जाथस, त मोर बेटा बर ए साल बिहाव करहूँ कहिथों। हाँ। त बने एक अच्छा नोनी नी खोज देते यार। ये तो दई, अभी बतावत हस तोर टूरा बर बहू खोजबे कहिके, त अभी जाबो नहीं, अभी वो तिलक राजा साहू प्रोग्राम करवात हे। अच्छा। रायपुर में बड़े जन प्रोग्राम करवात हे रे। त साहू समाज के ही कहूँ? अरे कोनो समाज के चार झन आए होही ना, कतको समाज के। हाँ, त ठीक हे। कहूँ समाज के चल जाही। हाँ, चल जाही रे, चल जाही, चला ले। अरे लड़की अच्छा रहना चाहिए यार, तहन सब वो समाज के चल जाथे। त जमाना बदल गे रे, हाँ। प्यार मोहब्बत ही चलत हे सबके। ए, अरे, त ये तो तोर बहू के बात होगे। हाँ। त तोर बेटी घलोक रहिस का या? हाँ रे, मोर बेटी घलो हे रे। त बेटी घलो बिहाव नी माढ़त, कइसे दई? त ओकर बर दमांद नी खोजस या? काला खोजबे रे? जेन नहीं तेन ना भड़का देथे। ए कचरा बोदरा म रात दिन झगड़ा करथे कहिके, तेकरे मारे ना बहू नी मिलत रे, ना दमांद मिलत हे। ये तो हवस रे डायन टाइप की। सब तोर मारे दाय रे, तोरे मारे बदनाम। खुद के चाल में कीरा परे हे कर। बता। सुन ना बहिनी। हाँ। खोज देबे ना रे। बहुत सवाल जवाब करथस। हाँ, त खोज तो नहीं बताबे, फेर मोला ये बता या, कइसन टाइप के दमांद चाहिए अउ कइसन टाइप के बहू चाहिए? देख बहिनी। हाँ। मोर बेटा ना एकलौता बेटा हे। अच्छा। जानतेच हस या। त अउ बेटी घलो एकलौती हे। त काकर चार झन, पांच झन लौता रथे रे? एके लौता त रथे का? अरे त एक झन नोनी, एक झन बाबू हे, त एकलौता नोनी, एकलौता बाबू नहीं के बोला? हाँ, हाँ, ठीक हे। त मैं अइसे कहत रहेंव, अब मोर नोनी बिचारी ला देख बहिनी, मोर नोनी बिचारी ला बचपन ले एकदम राजकुमारी असन पाले हंव या। हव या, हव या। जानतेच हस। जानत हंव। एकदम दुलौरिन बेटी मोर। त मैं चाहत हंव ओकर बर दमांद खोजबे नी, एकदम सरकारी नौकरी वाले रे। सरकारी नौकरी? हाँ। अउ का का शर्त हे? अउ मैं कहिथंव, मोर बेटी ना ककरो झेल ला नहीं सही सकय वो। अच्छा। त कोनो आगू रहय ना, कोनो पाछू रहय। अच्छा। एकलौता होना चाहिए लड़का। लड़का एकलौता होना चाहिए। अउ एकदम सरकारी नौकरी में। ओहो। त अउ सास ससुर तो बिल्कुल कहाँ झेल ला सही सकही मोर बेटी या? मतलब सास ससुर नहीं रहना चाहिए? हाँ, एकलौता लड़का रहना चाहिए सरकारी नौकरी में, अइसे वाला दमांद खोज के लाबे रे मोर बर। ठीक हे। अच्छा, ये तो दमांद के होगे। अब बहू कइसन चाहिए तेला बता। बहू? हाँ। अब तो जानत हस बहिनी, मैं घर के बुता काम ला ज्यादा कर नहीं सकंव। हाँ। अब बहू आही, हाँ। त अइसे बहू लाबे, जे बाहर घर के बुता नहीं, 5 बजे ले उठ जाए अउ झटपट, झटपट, झटपट पूरा बुता ल कर डरे। अच्छा। एकदम कमैलिन रे। हाँ। एकदम कमैलिन बहू। अउ पढ़ाई लिखाई? एकदम अंगूठा छाप। बहू अंगूठा छाप? अरे, काबर? बहू हा पढ़े लिखे कहूँ बहू ले आहूँ। हाँ। अई, त बिहनिया ले उठ जाही, अउ मन का कहिथे ओला, लिपस्टिक उपिस्टिक लगा के मटमट ले तैयार हो जाही। अउ मोर काकी जानथस? हाँ। मम्मी जी, मैं जा रही हूँ ड्यूटी, आप मेरे घर को देखना। अइसने कही रे, त मैं कहाँ घर ला देखत रहूँ रे? अच्छा, मतलब बिना पढ़े लिखे बहू चाहिए। एकदम अनपढ़ गंवार। अउ सकल सूरत या? सकल सूरत में एकदम कारी बिटबिट करिया। अच्छा। अरे, एकदम बिटबिट करिया। बहू सुंदर नहीं रहना चाहिए। अरे, बिल्कुल नहीं चाहिए, नहीं बेटा मोहा जाही। अउ बेटा मोहा जाही त मोर का होही रे? एकदम बने बात ला कहा। अरे। मोला 2 मिनट के टाइम दे। हाँ, बिल्कुल 2 मिनट के टाइम दूँ। मैं सोचथंव भाई। आप सोच ना सका। हाँ, हाँ, हाँ। ले सोच। देखत हस ना दुखही, एकर मुंह म कीरा परे तेला, हैं? एकर चाल ला देख ले डौकी के। का कहत हे? मोला दमांद अइसे चाहिए, एकदम एकलौता बेटा, आगू पाछू कोनो मत रहय, अइसे कहत हे। अउ बहू कइसन चाहिए? मार झरफर झरफर काम ल कर डरे 4 बजे उठ के, अउ बिना पढ़े लिखे अनपढ़। मतलब एकर बहू हा, एकर बेटी राजरानी, अउ दूसर के बेटी नौकरानी। एकर तो मजा ल बताहूँ मैं, रुक जा। ए बोदरा। ए, काय बहिनी कचरा? सुन ना। काय? मैं अभी जात हूँ, ये दे प्रोग्राम होत नीचे। तिलक राजा के? तिलक राजा के। ले जा, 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 जा। ए, ते राजा वाजा मत कहे कर भाई, मोला लाज लगथे गो। तो कइसे करबो, ओकर नाम ही कि कहीं बताया सी। ओकर नाम ला बदले कहूँ मैं। तो ले जा, जल्दी झटकुन प्रोग्राम में जा। जावत हंव अउ तुरते तोर बर दमांद अउ बहू देख के आत हंव। तुरंत बहिनी जा, एसो कत्ती बिहाव पक्का रे। पक्का। चल, मैं जा। तुलसी पूजा में आ। मैं अभी जा, जा, जल्दी जा। अरे बिहाव पर बजाना रे। बिहाव पर बजाओ, लड़की लड़का के रिश्ता फिक्स हो। काबर खुश हस या? का तोला लड्डू मिल गे तेमे? अरे लड्डू नहीं रे, तोर टूरा बर ना बहू मिल गे अउ तोर टूरी बर दमांद खोज के आ गे रे। गौकिन, मैं जानत रहेंव बहिनी, ते एक नंबर के छुछमुहिन हस, छुछुआ छुछुआ के खोद डरबे। खोद डरे रे। हाँ बहिनी, त पहले काकर बारे में बताबे? दमांद के बारे में। दमांद के बारे में? हाँ। हाँ, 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 बता, जल्दी बता बहिनी, जल्दी बता। तोला बतावत हँव। अहे जानथस? कोन कथे? काकर फोटो हे का? फोटो? वो दे दे। हाँ, मुख्यमंत्री रे। अरे बाप रे, अत्ते बड़ घर ले रिश्ता ला हस या? ये तो कि अइसे लजावत जन मनो एकरे रिश्ता ला हँव। अई त, अई अत्ते बड़ घर ले रिश्ता ला हस, त लजाबो कि लजाबो या? अरे, मुख्यमंत्री के नहीं, एकलौता बेटा रे। अरे बाप रे। आघू पाछू, अरे पैसा पैसा वाले रे। हाय गौकिन बहिनी। माँ कसम, तोर बेटी ना राज करही रे एकदम रे। हाँ बहिनी, एकदम अच्छा करे हस या, एकदम तो लड्डू खवाहूँ रे एकदम। हाँ, चुन्ना चुन्नी अइसे दमांद ला रे। हाय, धन्यवाद बहिनी। हाँ। त बिहाव कब करबो या? अरे त पहिली बहू के बारे में सुन, बहू घलो खोज के लाहूँ रे। अरे ले ना बहू, बेटा बाद में कर देबो, बेटी के पहिली कर देबो, मैं का। हाँ, अरे दूनों के संघरा कर लेबे। अच्छा, चल बता। हाँ, अउ तोर बहू घलो खोज डरेंव। अइसे का? ते जइसने कहे रहे। हाँ। एकदम गरीब। हाँ। बिना पढ़े लिखे। अच्छा। बिरबिट करिया, एकदम अनपढ़ छाप, अइसे बहू खोजे हों रे। हाँ बहिनी, एकदम अच्छा। कोन गाँव के हरे? भिलाई के। भिलाई के? ओ रिखी छत्री ल जानथस? हाँ, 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 हाँ। प्रोग्राम चलाथे रे। हाँ बहिनी, हाँ जानथँव रे। तेकरे बेटी रे, ओकरे बेटी। अपन बाप सरे, अपन बाप ही नहीं जइसे रिखी छत्री, वइसने बिरबिट करिया रे। गौ। अच्छा। एकदम बिरबिट करिया। अउ अनपढ़। सही में? गौ पढ़े लिखे नहीं हे बहिनी। एकदम रे, चल त फेर, एकदम तुरते जाबो अउ जल्दी काकी को। हाँ। पैसा कहाँ से तेला काय की धरे? लगन उगन धरा के आबो तुरते। त कई बात ला आगू सुनबे। वाह, अपने होगे किथे तनो सुनबे। अरे त लड़की के शर्त हे रे, शर्त रखे लड़की हे। अब ये का बात होइस भाई? अब लड़की का शर्त होही या? वाह, अपन हा शर्त रख सकथे, दूसर घर के बेटी शर्त नहीं रखही का? कइसे? बिहाव मामला हे, बता भला। अच्छा ये बता, हम बेटा वाले हन रे, त शर्त हम रखबो, वो लड़की कइसे शर्त रखही रे? अच्छा, मतलब ते बेटा ला पैदा करे हस, अउ बेटी मन भोरू रहन ले होगे, हे नहीं रे? आई, ले, ते किथे त सुन लेथन, का शर्त हे, तेला बता दे। हाँ, अइसे बड़ी बड़ी बात हे, बन सुने कर बात ला। लड़की कहे हे बहिनी, तोर होवइया बहू ह। हाँ। मोर होवइया सास बोदरा हा कब पट ले मरही, अइसे कहिके। एक घाव कहा तो। नहीं सुनेस का? नहीं सुने बहिनी। आई तोर होवइया बहू कहत रहिसे, मोर बिहाव के बाद में मोर होवइया सास बोदरा हा कब पट ले मरही। अच्छा, अइसे कहत रहिसे? हाँ। मैं सब जानथों रे, ओ टूरी का कही रे, ते कहत हस रे, ते मोर मन्नत ला खोजत हस रे। ओही। ते बोदरा पट ले मरे, त मोर राज चले कहिके रे। देखत हस डौकी, देखत हस, इही ल कथे दई, भर भर मरे त शरीर कीरा परे कहिके। हमला कहिसे बेटी अउ दमाद खोजबे कहिके। त खोजे, त ये डौकी हमला कइसे लड़त भाई? बता। हमला डौकी डौकी झन कह। त का डौका कहा रे? भाई, तुमको डौकी डौकी बोलती है। ले बतावा ना। हैं? हम कहत हन, हम अपन बहू लाबे, त ते कहत हस, बहू हा बोदरा मरही त आही, त हम बहू सुख ला अरे, हम नहीं कहत हन रे, तोर होवइया बहू। मैं सब जानथों रे, सब जानथों। ये सब तोर चाल ए तेल। हमर चाल का रे? हमर चाल का रे? तो तोर चाल ए, तो इसे कर। काय चाल ए? काय चाल ए बता? आई, ले बता दुनिया वालों, मोला ये बता, अपन बेटी ला वहाँ राजरानी, अउ दूसर के बेटी ला नौकरानी। मोला ये बता, बिचारी बहू मन ह काकरो घर आथे, बेटी ह कतका उम्मीद लेके आथे, हमला सास ससुराल में जावन त बन मया मिले, प्यार मिले, दुलार मिले कहिके। मोला ये बता या, तोर बेटी ल दूसर घर में भेजबे, अइसने 4 बजे उठ के तोर बेटी कमाही त बने लगही रे? हाँ? त दूसर के बेटी बेटी नो हे का, ले मोला बता। हव रे, बने कहत हस तेहा। ले बहिनी, अब ना मोर बेटी बर जइसे दमांद मिलही ना, हाँ। मैं बिहाव कर दूँ। अउ मोर बेटा बर जइसे बहू मिलही, ओकरे बिहाव कर दूँ। अब एकर अक्कल आइस ना, बता, आज बेटी मन का चीज में पाछू हे? बेटी मन ला देख ले, डॉक्टर हे, इंजीनियर हे, कलेक्टर हे, आंगनबाड़ी कार्यकर्ता हे, मितानिन हे, सब्बो चीज में आज बेटी मन हा बेटा के बराबरी करत हे रे। हाँ बहिनी। बेटी अउ बेटा म कोनो फरक नहीं हे। ते सही कहत हस या कचरा। का? ते जिंदगी भर भले झगड़ा करेस, फेर आज एक ठन गोठ ला एकदम अच्छा बताएस। अरे। बेटी अउ बेटा में कोनो फरक नहीं हे। बिल्कुल, जइसे जे काम ला बेटा कर सकथे, तेन काम ला आज बेटी कर सकथे, त एक बार बेटी मन बर जोरदार ताली हो जाए। त कइसे? अब जाबो का? जाबो ना, चल ना। तोला गाना उना गाही कथे रे?